जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हवं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म चला आगू बाढ़बो। कोरबा के विकासखंड करतला शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय तुमान के छात्र छात्रा मन बढ़िया अंक म उत्तीर्ण होइन। कक्षा 10वीं के छात्रा कुमारी सरोज बंजारे, पिता शत्रुघ्न बंजारे ह अपन कक्षा म टॉप 92.3 प्रतिशत अंक हासिल करे हे। उहें, सरिता ह दूसरा नंबर म 81.83 प्रतिशत अउ तीसरा नंबर म सुरभि पटेल 81.66 प्रतिशत अंक म उत्तीर्ण करके स्कूल के नाम रोशन करिन हे। ए साल के उत्तीर्ण दर 76.39 प्रतिशत हे। 12वीं के बैजू सोनी, पिता डोरेलाल, जेन ह ग्राम चिकनी पाली के रहइया हे, पहला नंबर म 81.08 अंक पाके उत्तीर्ण होइस। दूसरा म यशोदा 81.02 प्रतिशत अउ तीसरा नंबर म दीपिका 76.06 प्रतिशत म उत्तीर्ण करिन। ये साल के कुल उत्तीर्ण दर 92.46 विद्यार्थी मन उत्तीर्ण होइन। तुमान के विद्यालय म दुरिहा दुरिहा ले पढ़े बर विद्यार्थी मन आथे, काबर के इहां पढ़ाई बढ़िया होथे। ढोढ़ा तराई, सुपा तराई, लबेद, पकरिया, चिकनी पाली, औराई, गनियारी, सरईडीह, लिमडीह, फतेहगंज के लइका मन इहां पढ़े बर आथे, जेमा जांजगीर चांपा जिला के गांव बासिनपाट, रैनखोल, सालिया भाठा, छुईचुआ, जरवे तक ले दुरिहा दुरिहा ले छात्र छात्रा मन पढ़े बर आथे। बता दन के स्कूल के सुंदरता अतेक बढ़िया हे के मन ला मोह लेथे। इहां के दरवाजा ले घुसत ही सुंदर सुंदर पेड़ पौधा चारों तरफ हवय अउ बहुत ही सुंदर मंदिर हे, जिहां भारत माता, गायत्री माता, सरस्वती माता, स्वामी विवेकानंद अउ हमर छत्तीसगढ़ महतारी के सुंदर सुंदर मूर्ति मंदिर म विराजमान हे। अइसन सुंदर विद्यालय म घुसे म मन ल बहुत ही आनंद महसूस होथे। जी हाँ, हमारे यहाँ 10th में 161 बच्चे पढ़े थे, जिसमें 123 बच्चे उत्तीर्ण हुए। प्रथम 57 बच्चे, 57, द्वितीय में 66 बच्चे, तृतीय में कोई नहीं है और सप्ली एक बच्चा। और परसेंट जो है हमारा रिजल्ट जो रहा है, अनुत्तीर्ण 37 है और प्रतिशत जो है 76.39 परसेंट 10वीं का हमारा रिजल्ट 2022 में रहा, जिसमें प्रथम स्थान में सरोज बंजारे 92.3 परसेंट उन्होंने स्थान प्राप्त किया। द्वितीय स्थान कक्षा में सरिता भारद्वाज 81.83 परसेंट प्राप्त किया उन्होंने। सुरभि पटेल, जिन्होंने कक्षा में स्थान तीसरा प्राप्त किया, 81.66 पॉइंट। ये 10वीं का हमारा 2017-22 का रिजल्ट रहा। कक्षा 12वीं में हमारे यहाँ टोटल 146 बच्चे दर्ज थे, जिसमें रिजल्ट हमारा जो है 92.46 परसेंट रहा टोटल। इसमें जो है प्रथम जो है, 135 बच्चे टोटल संस्था में हुए पास। अनुत्तीर्ण की संख्या में बच्चा एक ही रहा और 66 बच्चे प्रथम स्थान प्राप्त किए और 69 बच्चे द्वितीय स्थान प्राप्त किए। तृतीय स्थान में कोई भी बच्चा नहीं है और जो है 10 बच्चे पूरक, एक बच्चा पूरक आया। इस तरह से 146 बच्चे गए हैं, 10 बच्चे जो हैं, 10 बच्चे पूरक आए टोटल। ये रिजल्ट रहा और परसेंट रहा 92.46 पॉइंट। इसमें प्रथम स्थान में बैजू सोनी ने प्राप्त किया है 81.8 परसेंट। द्वितीय स्थान यशोदा बालिका ने प्राप्त किया है, 81.2 परसेंट, 81.2 परसेंट।